हम ना एकरा घर में बेपानी कह देनी ना तो हमरो नाम नहीं। आओ खेलवड़िया बतावा हो बना के जातिया खाना। आओ तोरा नाम घर में रहे देतनी। आइल बे तबे से घर में बुझाता चलती चलावतिया। मोय ध के पसार दे। अभी कहा यही से जाके जूठ कठार में जाके कर ही डाल हैं। ए दीदी जी भातवा काहे गिरा के पसारत नहीं। ए राम ई का कहत रे खेलवड़िया। हां दीदी जी अभी हम आंख से देखो तनी के काहे अन के कौन करतड़ू। आओ काहे बना बना के गिरा देव तड़ू कह दो कि कागी काहे पसारतनी। मम्मी जी ए मम्मी जी हई देखी का कइले बिया खेलवड़िया। हां हम अपन खुद देखने के रहो गिरा के भात पसारत रही दीदी। देखो बोला भी ढेर हई बड़ा थबड़ा धके मिस दम धके ठीक नु ढेर तू बोले तई से तने बोले तने कमे कर। दो दिन के लौड़ी छोड़ी हमरा के सिखावा तड़ी। कुल काम मिला तटे दीदी जी रौरा के क के बताई रौरा जब देखा तब उल्टा सीधा काम क के हमरा के इल्जाम लगा देता नहीं। आखिर काहे दीदी जी रौरे बताई हमर का गलती बटे। कोची हमर का गलती बाकी रहो ऐसे बेरी बेरी कर तारा ना एगो गलती ना सैगो गलती बाटे इहो समझ लगरू। सासो के कहे के कोशिश करबी ना तो एगो में से 4 गो लाई जोड़ के आ कह देम ना तो तारा सास ना हमरे बाते सुनियन तहार ना ठीक नु। इतना हम विश्वास अपना सास पर एथी कर होखा देले बानी। अरे दीदी जी कोई के उतने सतावल जाला न जितना ठीक लगो। ढेर बोलबी हैं मार दे ना कि जबान ना कट जाई कट के फेंका दी। मम्मी जी ए मम्मी जी का हो हाय देखी देखी ये घर में का होता टुए हैं। ई कहां ले आई तेरा बाप के घर ले या ना तेरा बाप के घर ले बा जियन बस करू काम हो गई। बेटो पे पाला पड़ जाई खेलवाड़ी कही का। देख ली मम्मी जी एको को हमनी के यान जुटावत आई जा जी हैं तो गेहूं धान काट के घर में अनाज भर दे होय कैसे खा के तेरा मुंह में कस के खिया के कैसे ले खियाई रखे धर रखो काय धरते हथावा। मम्मी जी हम ना गिरे नहीं मम्मी जी सॉरी। क्या गिरा तू भात अपने से गिरता ना मम्मी जी हम गिरा देले बनी हम एका कहना में है बा। हां एका कहना में है बा खेलवड़िया के। हां हो आई यानी पछरंगो लगई बुकाय असा काहे पहिलावा घर हम बनिए चलावत यहां में कैसे कर लगनी का। तो ते का जनबती कमाए में कितना याना अपनिया कमाए में कितना मेहनत लागत हमनी के जानत रे कैसे कैसे कमाते ने कैसे कैसे करतन जा हैं अपना बाप के लिए मंगाई बे ठुसे के मिल जाता मंगुराई नहीं छते लागत ऊ का दीजी टूटा भांगड़ा घ के गरीब आदमी जाई के फुटा नहीं जरत रू आई यही के पहन होए के झमका दे ना तो ना कबुल्ली चढ़ा देले बनी तो तार झोटा कबाल में जल्दी उठा के धर उहे खियाई बे बरस रख के उठा के धर ना तो तरक उहे बरस खियाई चले मैं उठा के धर है बाप ओ बापी तो ओन के कौन बनैले बिया काहे तार हाथवा में जांगर का चुगइल बटुए हैं हाथवा से नहीं उठाते राजा के बेटी राजा मन त करते न मम्मी जी बबरिया थे कबार दे। कबार ना जाएगा को बात चलो वो काम बन गइल अब का चाहिए हमरा आग में घीवे डाले खा दे न। राजा के बेटी भइल बड़ू तरह इति लागत वे ऑन जियन करताड़ू हो आई इहे अना खातिर में जेकरा नहीं करा तो कर तरसे के पड़ता आ उहे जरा त अना के मरम का कहाला खेलवाड़ी आई के घर में तो हंस ना हंस के बड़ू आपको काहे ना विश्वास करने मम्मी जी का विश्वास करेला उ आतना दिले रहत लई त गिरावते ना रहलिया अब हाथ उजियन कर लगल तो हतरी बसिए खुशी रहे तो नाज में ना डाले खा जाले कहले तो अन हमनी के मेहनत ले कितना जुटावत जा आ सही मम्मी जी छोड़ दिया सही थी ठीक है मम्मी जी शायद हमरे से गलती हो गई कि गलती हमरे से आइंदा से ऐसे ना होए ऐसा ऐसे ना होई ऐसे होई त हाथा जबाना में दून तूर दे हम बुझाई ना हो जाई त हे भगवान जी आखिर दीदी जी हमरा से का चाहता नहीं यहाँ के मन में पता न का चलता टे कि हमरा साथी ऐसे यहाँ के करता नहीं अगर हम तो कबो ऐसा अपना और से कमी होना कोई नहीं कि यहाँ के गोतनी के हम दर्जा देनी हमेशा अपन बहन लिखा मानी ना फिर भी काहे वहाँ के ऐसा करता नहीं प्रभु का है। हेलो हाँ रे बहनिया ठीक बानी तू अपने समाचार बताऊ। हाँ का करता बबुआ ठीक बानू
अच्छा ठीक बा जाए दे कौन के बुचिया के इना के भेज देती तनी ओ जे तंग करतिया त हां त का हो गेले जे अपना स्कूलिया में नाम लिखा देती हमरे लइका जरे पढ़ीते हां तब का ढेर दूर नहीं के स्कूलिया अन्ना रोडो पर नहीं के जाए की हे परवा हां हां आपके पाउन जरे भेज दिए ना हो की त अच्छा ठीक है बा हाँ कापी किताब अपन भेजा दिए जे नाम लिखवा देब अब नाम लिखा के सीजन चलता एक नाम लिखा दे तो ठीक रहिते हाँ खाली इहे आदमी आवत रहला तू कबो ना आवेलू घूमे खातिर अरे का बड़ो हो बरिस पे तनी भौजी आ चला चल ठीक बारे दीदी यार रखत हई केकरा साथे घूमे जाताड़ू हो का जी टिकर हाँ? बबुआ तब आई बड़ा सर पसर के बैठल बड़ू फैला है हौगारा हो अता का करे अब रौरा लेखा बा तब रे मेरा रो खूब सेवा पानी करत है नु बड़ी चिकन आगुल बनी का मेहरारू सेवा पानी करिए भौजी का होल जी जौन दुखवा के आदमी सोच रहा दुखवा लागले रह का है मान जा ना करली का मेरा रू मान जान तो करते भी मान जान काहे ना करी मान जान तो तब का चाही अतना सुगर सागर पहले ही बेमान जन करते बड़ी तब कर के चाही कैसन खोज तनी मेहरारू ऐसे रौरा बतावा कि देखो क्या करतड़ू हां का जी दीदी देखो। जी आई आ ए गोली बचिया टोन हम का आई हमर दिमाग काम करत टुए हो का होल जी हम एकदम शादी बियाह क के अपना देवर के एकदम भाठा गइल बानी जा काहे तेरे बतिया तने जी हो के गो तनी की का जन दुखवा खाते बिया कोन तन दुखवा लागले रगुल रवे कनिवा निक नहीं कनिया देखो सब सुंदर सुंदर तहल ही बिया ई थोड़े ना आदमी कह तमन की खराब लइकिया बिया लेकिन ऊपर से ठाठ बाट नीचे से रेखा घाट जौने हिसाब भइल बाटे ऊपर समझ जा का बोल तेल पानी नहीं करत का ए बचिया तेल पानी करो चाहे मत करो ई बताव घर में खाना बनाते बनाते ऐसन कर देले बिया ना कि मैं भात ढरका देले बिया ढरका के हमार चम्मच लइसे से करत रहल बिया समझ ला घर संजोगे नहीं थे अच्छा जाए दे बिना आया बताव कनिया अन के कौन करे के चाहिए हो ना ई तो गलती बात बा बाकी रउआ सब देखी जब नया नोर भी है ये सब तक नैहर पे कइले धइले नहीं खे ऐसे तनी रउआ सब लोग सिखावे के बा का करम अब ओसन आइए गोली त रउआ सब को ना देखे के बा अब अपने बेटी लेके सिखावे के बा देखे में ठीक ठाक सुंदर भी है हम्म लेकिन लक्षण के खराब भी है अरे कगो मेहरारू हो जारी सन नैहर में कोनो काम ना कइल रहली सन माई बाबू के लाडली होखी इहो हो सकेला आसान छा। अब हमरे एगो बहिन भी है छोटे अब का जी चाची जी रौरा के ने जातनी देखा झमकावा तड़ी दादी बोला हटा देबे खूब रवा पूरी का हो खातानी भौजी? देखी हाँ भौजी खूब गदरा ए भौजी खूब चिकन हम चिकना तनी की अपने चिकना बाप रे बाप तब हाँ, हाँ, आओ आओ लहा फेन रुक ला। फेन फेनी रुको है भौजी रुको फेनी रास्ता से ओ दिन अरे, टक का ना जनानी फेनी रास्ता से आवे लगलू कौन रास्ता से काले साइकिल में बोका ढाई मरले के साया फट रहता हार गिरे रहो तो रवा ना पड़ले रही फेन तू आ गेलू देखा बहनिया के ना पड़ले रही छूटा छोड़ देले बनी नु तो लेकर मैं भइयो भाग जी आ तारा के तू हो माने ना तक पारे को दे हां हां जनानी आई आई है ने आई अब एक दिन घरे खा जा खजूर बाटे खा लिया अब हमरो घरे आवता अबे आवता का बड़ाई मत अच्छा तब जन्नी पहले खाए के बाद तब खियावे के बाद क्या कर अपन ए दीदी सुनी ना सुजिया वाला कसरा कैसे बनाला आय सुजिया वाला कसरा भूंज के ओकरा के बनला का पूछ दो तो करके पगवा करे सुन नहीं बस सुन तबे सुन ना करबू तबे न इनका लोग बड़ी किसमिस और बड़ी किसमिस डाल दी है सब डाल दी है ये लोग बनेने वाले लोग अगर सुना ना अगर सोन करे के होई ना तो हल्का सौंफ डाल दी हाँ हमारा सुना ये लोग जिंदगी भर में लोग मैगी या बर्गर चुपचाप बांक के जा हमार माई बूढ़ पुरानी बिया ओकर से पूछ ले सब बता दियो माने हमनी के हाँ, जा, लूट जा, नहीं पूछ के जा। ना ए नहीं बुची तनी आई घरावा अच्छा ठीक है बा तनी आके ठीक है जाई का बार दे मैं बना देना ठीक बा जाई याद बा ना हाँ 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 यादे बा रावल हम इधर का जतने पपनिया में छीन खा बुढ़ातनी लेता हाके नहीं जतने बुढ़ातनी उतने बुझाता कि मार छमक छलो हो बरतनी भाई हो काल जाते संजय खनिया बोका रह जानी मरखावा बोका नहीं करियो हो मोरलो सैसन नु पीछे से जने हम कुरियर
गेना लेखा बिगा गोलिया जाने साया सेब हमें तुरंत हाँ। ढेमलाइयो ना हां जानी थी आ नीम के जोर रह जाए के कर दे साया फाट गइल वो एक ही ढाई बोका मरलस त भगवान यो बेटा वो एकदम में बाकी एक बगे चार हो बताई ना जाता नहीं होता था ठीक है बा तो ठीक बा हो बाजी देखी बबुआ रो सब कहत नहीं अब मान लिया कि तो पट्टीदार उटीदार बानी राउर मेहरारू हड़ी रउआ अब अपन मेहरारू के कैसे रखे के बा रउआ अब देखी अब मान लिए नहीं तो तब माजा लुटबे करियन जा आग डाट डाट बोलबे करियन जा रउआ अपन मेहरारू के समझी नैहर में के जा ना कइले होखी त ना कर कर पावत होखी के साथ हो तो रउआ सब सिखाई जा सिखाई जा रउआ सब रउआ सब ना सिखाई के सिखाई गांव के लोग थोड़ा ना सिखावे आई नानी के बिगड़ी अब का सुधाई अब वो होई ना सिखल पहल दैया का सीखी पढ़ी हां चलिए ठीक है बाजी चल हम ठीक तनी बा, जाता नहीं हम ठीक, तनी बकरे ओकरे के ठीक बा, घास उस काटे के बा बाप रे बाप यहाँ सब बैठ के इतना लेट हो गेल हमारा गरु माल देखे के भाई दादा कहां बाड़े रे ए कहां बाड़े सुंदर कि नहीं है सुन तो काजी है ना ज्यादा नहीं कपड़ा प्रेस करे करबू परेश हो हैं का है मैं तेल नमक में दाम लगा नहीं लगले पे तो बिना मार के लगले कि ना कटहर में ले रहे 1 किलो तो ओमे पैसा लगल कि नहीं लगल हैं ये नहीं के कहत कि तो बिना छिलले कटहर के सब्जी के बनल सा हे भगवान हम तो छील के डलले रहनी चुप एकदम शांत रहो छील के बनले छील के बने आधा में छिलल बा आधा में छिलल डाल बकरा में ये लूर सीखत रे ये लूर एक तू जाइल बड़े बिगाड़े खाती हैं दे दे हट परेश ना हो बाप दादा रहल भूसौल में आई परेश के सीखत आड़ी ई रौरे नु कहनी कि हमार कुर्ता ना हमार प्रेसिंग करे के जब तोरा सब्जी बनावे नहीं क्या होत हमें तो कपड़ा तू परेश के मजा जूर देबे ए जी बताई जब रहुए हमार सब कुछ नहीं जब रौरे हमरा के सब कोई के सोझा ऐसे करम तो और माई और भौजाई काहे का करी माने का कर तोरा चलता में झूठ बोली बाप बटोरी नु हम कैसे विश्वास दिए जी रौरा के कि हम कटहर छील के डलले रही ओकरा के उबाल के फिर से बनैले रही आधा ओ में छिलल बा आधा बे छिलल बा काहे अंग तोरा निखे घर में तोरा अंग निखलात काम करे में हम तो रउआ सबसे कह के थाक गइल बानी लेकिन कोई हमारा बात के विश्वास नहीं के करत कैसे विश्वास दिया ई बताई रौरे जी हे जी कम से कम रउआ तो ऐसे मत करी हमरा बात के विश्वास करी तोरा बात में तनिको विश्वास नहीं है तू कोन हनुमान जी राज के छीते सीना फाड़ के देखबे तो में राम और सीता लौकी है बुझल नो ऐसा कोनो काम की तनी कर की तनी निक लागो बढ़िया लागो विश्वास लायक काम करो तो खुद हम विश्वास हमारा शौक ना माने हमारे बहनों का अपने काम डाटी फिर और भौजी के अपन माई के बाती पे विश्वास हो जाता हमरा बाती पे और काहे नहीं के विश्वास हो अरे तो मान लो कि विश्वास ठीक है बताई का ऐसे भइल बा हम साचे में घटना हम देखो तनी आ तोरे सब कइल हो हैं तो काहे ना तोरा हम डाटिए बोली बोल तो जल्दी मौकी माई का मेथी करी बोली डाटी गाट दी तो जब उ गलती नहीं करत जे गलती कर तो ना हम सजा दे हम मैं काहे ना हमर बहनों को चाहे मतारी को चाहे भाइयों को चुपचाप अंग लगा के काम कर अब केल दोबारा गलती सुना गई तो चाम घींच ले समझ ली चल जो घर में जो विश्वास चल जो ना घर में हट चलो हो जल्दी जल्दी काट के मलैया गरुआ के खिया दे आए उनका तो चिंते नहीं के उनका तो का जाने का हम ना अपना बाबू दादा के चाय के ताश खेलता ताश खेलता एगो घर में आइल बिया पतो तो बेलूरे आइल बिया ओकरा कोनो ढंगे नहीं के का घर में बैठल बैठल काट ना दही तो हाँ एक बढ़ के कितना काम करो कटत नतिया जीव जंगल में पहले निहन जोड़ बा हो पहले निहन जोड़ मम्मी बा जी काने बानी का घसिया न काटत नहीं बेनकानी केने बानी मतलब ये घर में हो जाता ठीक होता मम्मी जी रहुए बताई हैं का हो अभी गईनी है खाना खाए खातिर ना तो देखा तनी ना कि दाल में ही है बुझा जाके नीमक डाल देले हिया आदमी बताई मम्मी जी कि दिन भर आदमी काम करता हुआ ना वो तनी भर पेट आदमी खाना खाने खा सकते एक खेलवाड़िया रे तो दम हम कने तंग आगुल हम तो बुझाते नहीं कि हम का करी का ना कैसे आदमी जी ही एकरे ले हमर त इहे नहीं के बुझात ई हमने के जियल चाहे देतिया त मुआई हमर त तनकी का चाहती हो मन त करत झोटा में सलाई बार के आ घरवा से निकाल दी का हो एकरा कर बाप मां तरीका सिखल बड़स
अब खाना का बनाना जानी किसे जी मम्मी सिखेले जी मतरिया? ऐसे कहबो कोई नहीं है तो कहते कि ए रउआ के का जाता जाए थी जाता टुए हमार जैसे बनावे वैसे ना हम बनाई आदमी के बनावे के बात बनाओ खाए के बात खाओ जैसे काहे बना ना के देता उल्टे? नहीं वैसे ही खाओ ना तो अपना से बना के खाओ आदमी अच्छा तो ये बताओ काहे ना ओकरा के उल्टे जब मुंह में दू चटकन पहले मरलू हतरा तो बड़ जेठ के वैसे जवाब देतिया। देखिए मम्मी जी हम काहे खातिर मारम हम तो गोतिया नहीं बानी आज तो काल तालका बिलका हो जाई हैं ओकरो दुख लागे के देखा बड़ जेठान होके हमरा के मारत रहती है पीटत रहती है देखिए मम्मी जी रउआ काहे के घर बोले के के तू हक मारू बटुए मारो हमरा बात तू ही न मलिकाइन बाड़ू हम ना देखब हम बने बधारी रहत ऐसे तो कम से कहती है कम ना तारा डांटे बोले आ- के ना चाहिए। कहती है खेलवड़िया कि बुढ़को कनी के तू अपने कब्जा में कइले बाड़ू बुढ़को कनी से रुका ना ओकर ना हाथ में मोर के दूर देहनी तो हमरो नाम नहीं ऐसे तो रउआ के कहती है हाथ अच्छा में मोर ले कहत रउआ के कहती हमरा के हाथ में मोरे लायक कहती न तो ठीके बा कहले हाथ में मोरे लायक आ कल गोले ओकरा के इथी करत न तब बुझाई उहे में हाथ में मोरे हम धरम हेले आ छप तू की गर्दनिया उतार दे हम बुझा गइल एके छप के तो बोलही बाड़ी अब रउआ ना लंगटी मिया जानता कह के नहीं बोले के तमीजे नहीं के तो बड़ जेठ के कैसे बोले के बा सास के कैसे बोले के बा गोतनी के कैसे बोले के बा उनकर माई बाबू ना है जे उनकर नैहारा ना तो जैसे करियन वैसे करियन हमनी संगे जैसे मन रउआ करे जाने से। कि का घर में होई का ना होई हाँ बताई के कितना पहले ओकर घमंड बटुआ आखिर का के घमंड रखतिया जी हाँ उरेब कामा सुरे जी के के बड़ घमंड बा जेठान नु हनी हम अरे तरे करे के बोले तू के मन बाटे साका हो तो तू जब अरे तेरे बोले तो ही घरी मार झोटा धल गप दे कहत या कि तहार हम झोटा ना बीन देनी तो हमरो नाम ना ढेर बड़ जेठान ओके के फायदा उठावा तड़ू तहन लोग के अच्छा अभी का नीमक के आ भात गिरावत तनी ना अभी हम जहर दे देम खाना में मिला के ऐसा तो कहत या अच्छा वो हमनी के जहर दे दिया ओकरा के हमनी के छोड़ दे हमनी के हाथ में दही जमल बनू आई उनकर जबान चलता रुक सवत के हम अभी बताओ केने बाइस रे केने बाई कुछ कहो आग लगावे में मजा ही न आवत हटे उ तो खुद आग लागल बा आग में खाली घी डाले के बाटे अब का पूरा एकदम जी तन दी त कटवतिया आहो कोने झाड़ू लगा तो आ ये दादा खुश जी बैठी खुश बोरा रह लेके खुश आवत रह तनी। आहो कोने तू हाथ ना सुघर सागर बाड़ू आ हाथ ना काम को धंधा करत ताड़ू आ कहत जे टोला माला के आहो कोने तू कितना काम धंधा करत हो कितना सुघर सागर बाड़ू हो आ तारा के कहत जे कि मार टोला वाला में कि काम नहीं करत बियाह में ठगा गइल बानी कोनो काम बटे बताई हम कह देतनी ना तो मम्मी जोरी आई तो हमरा के मारे लगे। ना कहो का जी चाची जी का हो उनकर के बारे माई कही त मेह कही विश्रात के पतो का और कहतनी ना पतो के बिगाड़े करे खेलरिया जे कनिए के कॉल करता रे ये तो सास भैया अजी हम कुछ कहे आली हई अभी हम अपना काने सुना तनी का एक कनिया बाड़ा तू सुगर बाड़ू तार तार सास ने शिकायत कर त कामे धरे सास के ना कनिया रौरो बड़ के पतोहिया गोरी त हमरा भी कहत रही कि बियाह में ठगा गइल बानी कनिया निमन नहीं खे हइसे हइसे उहे त बतिया ठीक है कहत ना रही बात ये बेलूरी के का के लूर बा हो कुछ के लूर बा पहले पूछा था खाना बना के होइए ने के ढंग झाड़ू लगा के हेने हाथ में बाहर हेने ले बाहर तो होने फेंके होने ले बाहर तो हेने फेंके एकर कावन के ढंग आ जाय दी अभी आय? उमरिए का भाई कर उमरिए का बा बताई दूधे पियत रही त अपना बापे भाई के रहती दूध पियत अपन मतरिया के काहे मतारी बिया कर उड़त रहस रे उड़त रहत सब हां मम्मी जी हम यहाँ के बोलाई नहीं थोड़ी हम तो चिन्हतो नहीं हमरा के दी कठवतिया हमारा ना रहला पे बुलावत तड़ू आ घर में घुसा घुसा के बतिया अब की कितना बोलत जरा सब्जी तू जा। कठवत मांगे और के मंगला कल में जरा कैसन कठौत हो दी हमर जल लेके आई है कल हुई गोबरा पासे खातिर ओही घर लेके तारा लड़का के विदा करा देन के ना जाके देखा दलानी में धइले होई का हमरा घरे बा दुआरे दलान में धइले होई हम का जानी हो असई कहब हमरा के झूठो के लगा नहीं लगाल चाहत तड़ू नहीं कुछ कही कनिया त निमन बिया लेकिन रउआ सब एकरा लायक नहीं खीजा ठीक बा रउआ सब नहीं खीजा अच्छा बोलिया जी अपना घरे अपना भतरा पर रख बुझे छै तरी देखी उल्टा पल्टा मत बोली ठीक बा उल्टा पल्टा मत बोली हतार धरत हर झोटल आ कुल गांव घर के मेहरारू ने बतियल बजे का शिकायत होते रे का कहतले कुछ ना शिकायत होत रहे दीदी जी हम का हो? कुछ अरे कुछ ना बतिया ना टोला माला का के सास आगोतनी बनिया सन सिखैया सन का उल्टा पुल्टा कने सोचे एकदम तार छुदूर पर ना छूटी आया दीदी आई पहले कैसन बिया जी लंगटिन बिया और कैसन बिया लंगटिन बिया हो के बोला बोला के घर में डुगरा ना कइलो करैले बिया आज को आज ऐसे खाताड़ू सिखावे खातिर आवा कैसन का आज मेहरारू बोला कल को बेटा बोला कल को बेटा बोला हे राम बाबा कितना लड़किया के मार काम काम कइले बन जी मेहरारू बोला के बतियाते देख का ले। हो
देख ले अजी बाबू अजी कितना रहो मौगी काऊ काऊ कइले भाई जा मैं नहीं तरु तो और पागल हो जाने घर में मौगी के तू चुमा ले ला, जा ले बुला, जा जा लो ले ला। दाई कैसे रहो बतियावा तनी जी जी कैसे हर बियाह काम करी ये जी? बाकी घर फोड़े के बाद दूसरा के बेटी अबे बहू के- बेटा वाला से को लूर ना तनी को हम आनिए कठवत मांगई बेचारी पूछत है कि दीदी जी कठवत मम्मी जी नहीं खी कठवत हम रहो कैसे दी हमारा भी रहे कठोत बा लोटा बा बाल्टा बा बाल्टी बा हमारा से ले ला दे दी ही तरह के लेबू लोटा हैं नहीं हे जा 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 जाते बनी जा जा जब खिलाई जले जी का करते जी छाका छुपा मत कर छाका छुपा मत कर जब जब खिलाई आज के बता हमें घर में खा के गइल हां ना सुनल है कौन के मेरा करे मुआ देन जा मुआ देन तेरा अरे खिलाड़िया का करते हैं? एक पहले रसलिया तेरा रसलिया के बाद आई का मार ले अरे खिलाड़ी करे करे का करते ले रे बोल ना हमने के बोला हैं एक का बिना रस्सी बनले मन इका करते ते काहे बचाए लगले रे आते हट में रे हट करे बोल ना रे खिलवाड़ी बेटावा कल आज मेहरारू बोला तो कल बोले बेटावा बोला के आई है कुल करबे रे अरे कुल चली हमरा घर में अब तोरा नहीं करे चल घर ले भाग चल ए घर ले भाग जी कुछ तो बोली रहो काहे कुछ नहीं काहे उ बोली काहे बोल तोर तिरिया चली तोर जान गुल उ हो तो लंगटिन मारे साफ तू लंगटिन मारे चल घर से निकल चल बस करी मम्मी जी कोई के कुछ बोले के को हद होके के चाहिए रो अपन हद पार करत नहीं अच्छा सीता सभी तो बोलली चुप रही रौरा अरे रौरा तो 20 हमारे के मांग हमर टिकन 7 जन्म तक हमारे जिए के कसम खइले रही लेकिन रौरा एक को जन्म के निभावे लायक नहीं की रौरा सन मरद पे थूकता नहीं हम और रौरा पे हम खुद ना रहम कोनो दुख तकलीफ होला एगो औरत के तो अपना मर्द से कहेले लेकिन रौरा वो लायक नहीं की दीदी जी रौरा सब गलती काम को के हमरा पे इल्जाम लगैनी लेकिन फिर भी हम बर्दाश्त कइनी ओ दिने भात छुटनी रौरा लेकिन लागल केकरा पा हमरा पा हमहु तो कोई के बेटी होनी हमरो तकलीफ होला अरे हमार माई बाप गरीब बाई करी मतलब ना भइल मम्मी जी एकरा मतलब कि कांड तू करत रहुआ और आज नहीं करा ना खेला खेलत रही आ पकड़ात रहे उ अरे ए हेने ने रे ने का बच रे बरे आय हम खुदे घर में ना पहले बताओ ना ए मेहरारू मम्मी जी हमरा के जलन होत रही एही के चलते हम ऐसे कइले बने सुना मेहरारू पहले सुना इसा हमरा के माफ कर दिए कनिया खिलवाड़ी को गलती कर दे तो माफी मांगत गलती के रू माफी होला आय? गुनाह के ना रोड़ा साथे हमरा साथ बहुत अत्याचार कइले अरे बनी ई तोर का बिगड़ल रे आते होते तो तोरा जलन होखे लागल तोरा से ढेर सुघर भी ऐसे तोरा से ढेर लुरगर भी काम करत रहे ऐसे गुनगर भी ऐसे खेल करो तारा निहन पतो हमरा घिन आवत हो तारा हम कैसे अपनावत रही आ तोरा के केतना मानन करत रही आई सोना निहन पतो हम दूर दूरावत रही कुल चीज के लूर के आगे बिया तू हमरा आगे आंखी में धूर झोंक झोंक के गलती पे गलती करत रहू आ आग लगावत रहू आज के बाद हमरा से रउआ तू तो बोलिए बोली मत मत हमरा से आज के तोरा बोले के नहीं के चल भाग फुट फुट जले ए मेहरारू कन्या जाए तो गलती हो गल कन्या माफ कर दो हमनी के ना बुझात रहे ओकरा हमरे ओ को हमरा आंखे में धूर झोंक देले रहे हमरा तनिकियो ना बुझात रहे तू गलती करती हम तारा के डांटत तनी बोलत नहीं हमरा के माफ कर दो कब तार हम गोड़ पकड़ लेम कन्या भौजाई के सिखला में हमर आंख चुनरी आग रहे कर दो कन्या आज के बाद ऐसन कबो गलती ना होई बुझाई ना यही से ठीक है कहल गई बता आंखी ले देखो तब गलती पतिया ना तो दूसरा का बनी और हमरा गोड़ पे गिर के हमरा के पाप मत चढ़ाई हम उहे और भौजाई हाय लेके कतौ मत जा कन्या भाई हम ओकरे भौजाई के हम सिखला में आके मेहरारू के जौन ना करे तो हम कहनी लेकिन आज हमरा सच्चाई पता चलो कि मेर मातरा उहे बिया चलो कन्या चलो घर में चल आज के बाद तो खुशी रही है